जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला देखे मिलही कि वर्मा फैमिली में पैसा अरझाए वाला नेंग अउ रसम ला कैसे करथे। तो संगवारी, वीडियो में पूरा बने रहो। देख सकते हो संगवारी हो, यहाँ के माहौल, जतना झन मोबाइल में फोटोग्राफी करत हे भाई मन, बहुत एक्साइटेड होके फोटोग्राफी करत हे, काबर ये जो दुल्हन है नया होने वाला है। देख सकते हो। और कमेंट में बताओ संगवारी हो, दुल्हन जो दीदी है वो कैसे लगत हे। और यहाँ के माहौल कई तगड़ा है संगवारी हो। और ये हरे बेसिकली वर्मा फैमिली। तो भाई, ये जो रसम है, अरझाए के नेंग चलत हे। देख सकथो संगवारी हो, जो दुल्हन जो है बेचारी बहुत ज़्यादा शर्मात है, काबर बेसिकली कोई भी रहे, जब फर्स्ट बार दुल्हन बनथे तो वे थोड़ा सा तो शर्माथे, काबर ये जो रसम होथे बहुत सारा पब्लिक के बीच में खड़े होए ला पड़थे, ओकर वजह से क्या है, शर्माए लगथे। तो देख सकते हो, यहाँ के माहौल बहुत गजब है माहौल। अभी ये दुल्हन रिटर्न जाथे। तो हमारे साथ आए हमारे बड़े भैया लवकुश वर्मा और ये हरे हमारे जीजा, देख सकते हो। कवासिन दीदी के माइंड बहुत ज़्यादा खराब हो गए, काबर ये पीढ़ा ला एती एती करे ल बोलत हे, तो कवासिन दीदी बहुत ज़्यादा कंफ्यूज है। अब देखो, अभी ये देखो, ये तो संगवारी हो, अभी का है, दूल्हा दुल्हिन का है जो है रिंग पहनाही, बेसिकली एंगेजमेंट नो है, बट तो बेसिकली दुल्हिन दीदी जो है बहुत मस्त स्माइल करत हे। जम्मो दाई मन ह बराबर बैठ के देखत हे यहाँ के माहौल। अभी क्या है, जस्ट 1 से 2 मिनट के अंदर में यहाँ दूल्हा प्रेजेंट होही, मतलब यहाँ उपस्थित होही। तो संगवारी हो, ये जो रसम है, छोटे एंगेजमेंट मान सकते हो, स्मॉल एंगेजमेंट मान सकते हो, काबर के हमार वर्मा जाति में पैसा अरझाना बोलते हैं, पैसा अरझाना। तो देख सकते हो, अभी यहाँ कपल प्रेजेंट में है, but this moment is the completed। मतलब यहाँ के जो भी रही संगवारी हो, ये पूरा कंप्लीट हो चुके हैं। वेल, अभी जो है फूल है, क्या दूल्हा दुल्हन ला फूल ला धरथे। दे भाई।